तो ना रे, तू एक जाग बेसरो कोनी। ऊच समजरो कोनी मारा, ऊच कळरो ना। चारी जोडी ऊच कळरो। हा। हाय शंकर। हा। मारा जरा गुदगुद करच मको। ना, मग काय? बीमारी कुळस सही। ऑपरेशन तो करो तो वो। विनायक आत्रा वेंडे सोबत झील करी तो दोई तिन्ही हुशार छो। हा। मार साडभाऊ भी होतो। हा। आणि आत्रा वेंडे मारा झील ना बेले छो काही राजा। काय करिये बस। पण तमार कमाल छ। हा। पब्लिकेर कमाल छ। तमने एक केर कमाल छ। पब्लिकेर? पब्लिकेर काय कमाल छ? हा। बोलावी तमने। हे, पब्लिकेन 1 घंटा सहन कोनी वेरो शंकर। हा। वो बापडीर कतरी कमाल छ। अरे बा। हा, नाही रे, असे जलम टाकणू लागत। सहज केरे ता। हा। शंकर, ये पब्लिकेन तू एक 10 मिनिट वो आगो पामणो आयत बिचारो अतिथि वेन। हा। वो ले दासरोजी। काय करिये? आता 1 घंटा पर सपात्रो कोनी। हा। वो बाई काय करी वे तार नाम काय दाड देरी वे काय। कडकडा बोल रही है। काय लव्ह मॅरेज रे काय तारो चिवडा मला। ए, तार टांडरी काय केरी छ? हा। असं वो छोरी केरी ती। वो जीवणे मारकी, वो जीवणेर उपयोग। हा, काय की? काय वेगो लांबेन? हा, लांबो। ए या, ए या। लांबो कुबडो वे जाय। हा बा। पण काय दुसरो वेतडू छेनी काय? अच्छा नी। ए या, ए या। का? हा। ए या, ए या। लांबे नाही मत। हा। शंकर। हा। पॉइंट सांभळ। ठेंगणेनी मत। ठेंगणेनी मत। हा। पण तिसरो। हा नी। ए या, ए या। गोरेन काय वेगो? हा? अब छोरी गोरो मांगरी जन तुमको जो गोरेर बेटी मत दे। हा, हा। अरे तमारो जीवडा काय तू बाई काय बेटी। हा नी। गोरेर काय वेगो? हा, हा। ए या, ए या। गोरेन डाकळेर डर छ। आजी, आजी की छोरी। आजी की या, ए या। शंकरेनी मत काळो बोल। हा, काळेन बेटी मत देसे या। काळेन काय वेनी हो, का, वन डाकळेर डर रे गोरेन। हा। ये शंकरान भूतच लागेनी, येन का कोनी? हा, हा। ए या, ए या। ए काळो तो कलंक लगावे। कलंक्याचू। कलंक्याची। हा? एक छोरी भिया कन्याकुमारी। बेटी मेरी रे। एक छोरी भिया कन्याकुमारी। हा, हा, हा। वो तो संत मेळावा वियो तो, तमारे एवढी लोक बकम आये ते। आये ते बा। काही वियो तो संत मेळावा। हा, हा, हा। पण वो संत मेळावा अंगाडा के हम होना, हा। संत मेळावा। जरूर। पण वो संत मेळावा केती वंदून दुःख वाटो। हा, हा। दोई संतेन। हाव नी। पण वो मेळावेर नाम पाडे वन, हा, भोजन। भोजन। येवडती पारदेरो जयसिंग महाराज। हा। ओवडती रुईरो, हा, केशवदास महाराज। हाव। अन प्रत्येक परिसरेर लोकून के दिने तमार घरेरीच बाटी लाव। हाव। तमार घरेरीच बाटी लाव। तमार घरेरच नंगावळ लाव। हा। शे एके जाग भळताळी ओत काला वियोतो। हा, हा। संत संतेर हाई केरो छू म। हा। म मार कोनी बात केरो, मार मोटपण कोनी केरो। वा, वा, वा। संतेर म विषय केरो छू। हाव नी बा। नेमकाच। हे शंकर। शंकर, तोन याद मुळी तो न रे, तू एके जाग बेसरो कोनी। ऊच समजरो कोनी मारा, ऊच समजरो। चारी जोडी ऊच करो। हा। हाय शंकर। हा। मारा जरा गुदगुद करच मको। ना, मग काय? बीमारी कुळस सही। ऑपरेशन तो करो तो वो। नाही, कात्रा भेंडे सोबत झील करी तो दोई तिन्ही हुशार छो। हा। मार साडभाऊ भी होतो। हा। आणि आत्रा भेंडे बाला झील मेले छो, काय राजा। काय करिये बस। पण तमार कमाल छ। हा। पब्लिकेर कमाल छ। तमने नी, एक केर कमाल छ। पब्लिकेर? पब्लिकेर काय कमाल छ? हा। बोला भी तमने। हे, पब्लिकेन 1 घंटा सहन कोनी वेरो शंकर। हा। वो बापडीर कतरी कमाल छ। अरे बा। हाव ने रे, असे जलम काटणू लागे। सहज केरे ता। हा। शंकर, ये पब्लिकेन तू एक 10 मिनिट वो आगो पामणो आयच बिचारो अतिथि वेन। हा। वो ले दासरोजी। काय करिये? आता 1 घंटा पर सपात्रो कोनी। हा। वो बाई काय करी वे तार नाम काय दाड देरी वे काय। कडकडा बोल रही है। काय लव्ह मॅरेज रे काय तारो? तारो चिवडा मला। ए, तार टांडरी काय केरी छ? हा। असं वो छोरी केरी ती। वो जीवणे मानकी, वो जीवणेर उपयोग। हा, काय की? ओ या रे या। काय वेगो लांबे ना? हा, लांबो। ए या, ए या। लांबो कुबडो वे जाय। हा बा। पण काय दुसरो वेतडू छेनी काय? छेनी। ए या, ए या। का? हा। ए या, ए या। लांबे नाही मत। हा। शंकर। हा। पॉइंट सांभळ। ठेंगणेनी मत। ठेंगणेनी मत। हा। पण तिसरो। हा नी। ए या, ए या। गोरेन काय वेगो? हा? अब छोरी गोरो मांगरी जन तुमको जो गोरेन बेटी मत दे। हा, हा। अरे तमारो जीवडा काय तो बाई काय बेटे। हा, नी। गोरेन काय वेगो? हा, हा। ए या, ए या। गोरेन डाकळेर डर छ। आजी, आजी की छोरी। आजी की या, ए या। शंकरेनी मत काळो। हा, काळेन बेटी मत देसे या। काळेन काय वेनी रे, का, वन डाकळेर डर रे गोरेन। हा बा। ये शंकरान भूतच लागेनी, येन का कोनी? हा, हा। ए या, ए या। काळो तो कलंक लगावे। कलंक्याचू। कलंक्याची। हा? एक छोरी भिया कन्याकुमारी। एक छोरी भिया कन्याकुमारी। गोपीवंत भट्टी पचायवाळो जेतालाल महाराज। हा, हा। जेतालाल महाराज पांगर बनेम जाव। वा। जेतालाल भगवान, हाव, पांगर बनेम जाव। आणि दूर छेन रे तमने खूप कनच। कनच रे। पांगर बन म्हणजे कन। कनच। पारतेर उचेत गे म्हणजे पांगर बन। बन। दूर काई छेनी, जेतालाल महाराजेर मंदिर।